मीरपुर खास में ज़मींदार जी ज़ियादतिन ऐं बचत जा पैसा न ॾियण ते हारिन एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। पुराणी मीरपुर थाणे जी हद ॻोठ हाजी धणीबख्श मरी जे रहवासी 10 हारी खानदाननि जे फर्दनि लूणू मेघवाड़, हरजी, देवराज ऐं ॿियनि बासर ज़मींदार जावेद जमाली जे मुबैना ज़ियादतिन ख़िलाफ़ प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते हिननि चयो त ॼाणायल ज़मींदार वटि हू गुज़िरियल 2 सालनि खां हारपो करे रहिया आहिनि ऐं संदन पोखियल कणिक, तूरे, कमंद, वोणनि ऐं भाॼियुनि मां अटकल 15 लख रुपया बचत थी आहे, जेका घुरण ते बासर ज़मींदार ऐं संदसि पुटु बजार जमाली ऐं कमदार मघो भील ज़मीन ते कमु कंदड़ औरतुनि खे तशदुद जो निशानो बणायो। हिननि चयो त संदन हिकु भाती किरशन बीमार थी पियो हो, जंहिंजे इलाज लाइ पैसा घुरिया पर उहे बि ज़मींदार न ॾिना, जंहिं सबबु हू फौत थी वियो। हिननि चयो त संदन मदद कंदड़ माण्हुनि ख़िलाफ़ बि ज़मींदार कार्रवायूं करे रहियो आहे। हिननि मुतालबो कंदे चयो आहे त बासर ज़मींदार जी ज़ियादतियुनि जो नोटिस वठी ज़मींदार ॾांहुं रहियल बचत जी रक़म ॾियारे इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे।